साईं मुंहिंजा असांखे शहर भोटी लॻ ॻोठ हाजी साईं बख़्श चांडियो जे मागनि खां असांजो इंतिहाई महबूब दोस्त सिंधी रफ़ीक चांडियो लिखी उमाणी पंहिंजे अंदर जा अहसास ऐं हिकु दर्द भरी कहाणी। यार तुंहिंजे यारीअ लाइ मूं सवें कया वकील, कोरठ हुई कूड़नि जी जित कान हली अपील। अहिड़ा हुआ जज ऐं वकील जिन जानी खणी जुदा कयो। तुंहिंजो शहर त ठहियो बेक़दरा, तुंहिंजो शहर त ठहियो ओ बेक़दरा, तुंहिंजे ख्वाबनि में बि न ईंदासीं। जे तूं ख़ुशि आहीं पंहिंजनि सां, जे तूं ख़ुशि आहीं पंहिंजनि सां त असीं पेर पंहिंजा झले छॾींदासीं। ओजागा करे रातियुनि जा असीं शाइर थी वियासीं। ओजागा करे रातियुनि जा असीं शाइर थी वियासीं। लिखी लिखी अखरनि खे असां माहिर थी वियासीं। लिकायोसीं लोक खां मगर ॾुखायल हुयासीं। ज़ाहिर थी पियासीं, ज़ाहिर थी पियासीं। मुख़्तियार भाउ, हे दर्दनि कथाऊं लुड़कनि लारूं छा ॿुधाए छा ॿुधायां। सच पुछी त हिन दिलि जो अङण वीरान थी वियो आहे। मुख़्तियार भाउ, ईदूं त ईंदियूं आहिनि, हज़ारे ख़ुशियूं खणी ईंदियूं आहिनि, पर अलाए छो मुंहिंजे लाइ हीअ ईद हज़ारे लुड़क खणी आई आहे। हा संग दिल सनम, तुंहिंजूं ॻाल्हियूं तुंहिंजा प्यार सारे नेण भरिजी आया आहिनि। कहिड़ा वेस मटायां, कहिड़ियूं ख़ुशियूं मल्हायां। मुंहिंजा प्यारा पिरी, तूं अखियुनि खां परे आहीं, तूं हिन दिलि खां परे थी वियो आहीं। ख़बर न आहे त छाजे करे। हा महबूब साईं, तुंहिंजे वए खां पोइ त हाणे न ख़ुशियूं रास थियूं अचनि, न ई वरी मुंहिंजी किथे दिलि ते लॻे। सच पुछी तुंहिंजे वए खां पोइ कहिड़ियूं ईदूं, कहिड़ियूं ख़ुशियूं। हा महबूब साईं, मुंहिंजी बसि इहा दुआ अथई, जिते बि हुजी ख़ुशि हुजी, जाॾे पेर ताॾे ख़ैर।